अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ति स्वामी तव शक्ति सगुण रूपाने मुनि स्वामी स्वीकार धर्माचरणे पावन भावे सदा असो सन्मति स्वामी सदा असो सन्मति सत्कर्माचा यज्ञ घडावा जिजमुनिः यष्टि न्मार्गानि सदैव न्यामे धेवुनि मजहाति स्वामी धेवुनि मजहाति सगुणरूपाने ये मुनि स्वामी स्वीकार अहम्पणा चालोप करुनि कृतार्थ जीवन करा स्वामी कृतार्थ जीवन करा पावन करुनि ध्यावे मजला तेजोमय भास्करा चि भिक्षा घालुनि स्वामी न्यावे मदस्